बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हिकु थांव में थोरो कॉर्नफ्लावर या निशास्तो हुजे या बेसण या मैदो हुजे, उहो खणी उन में शामिलु कंदासूं। थोरो लूणु, थोरा कारा मिर्च ऐं पाणी विझी हिकु छिटो घोल यानी बैटर तयारु कंदासूं। पोइ इहो हिकु पासे रखंदासूं। ॿिए पासे असां ही बॉइल थियल बिह आहिनि जेका ॿारण वक़्तु मूं हिन में थोरो लूणु विझी छॾियो हो, इन्हनि खे 4 टुकर करे कटींदमि, यानी फ्राइज़ वांगुरु डिघा डिघा। पोइ उन्हनि जे मथां लॻाईंदासूं लूणु ऐं थोरो कारो मिर्च। पोइ इहे लूणु ऐं कारे मिर्च लॻल बिहनि जा कतरा असां जेको घोल यानी बैटर तयारु कयो हो उन मां ॿोड़ींदासूं। ॿोड़े सभिनी खे पोइ इहे सभु फ्राइज़ जेके आहिनि असां डबल रोटीअ जे चूरे मां ॿोड़ींदासूं, यानी इन बैटर मां ॿोड़े पोइ हर हिकु फ्राइज़ खे चङी तरह डबल रोटीअ जे चूरे में लपेटींदासूं, वेड़ींदासूं। पोइ गरम तेल में फ्राई कंदा वेंदासूं। जॾहिं हिकु पासे तरिजी वञनि चङी तरह फ्राइज़ बिहनि जा, उथलाए ॿिए पासे तरींदासूं, यानी चङी तरह असां सभिनी फ्राइज़ खे गोल्डन कंदासूं। पोइ लाहे प्लेट में रखंदासूं। मायोनीज़ या केचप सां तमामु ज़ाइकेदार ऐं मज़ेदार थींदा आहिनि। बिह त रोज़ु खाईंदा आहियूं, पर ही बिहनि जा फ्राइज़ तमामु लाजवाब ऐं मुनफ़रिद आहिनि।